पुण्यक्षेत्र आदिशक्ति सर्वशक्ति सरिदानमुक्तिदर्थम जात्रमो संगत कोडियरम जात्रमो संगत विशेष कंटिनेंट नागदेव सेवंत पोंद नागदेव बर्पुंजिगा संधायक संकल्पकाद अदो विधान प्रकारनिदानतो महागणपति नागदेव रचय महाकाली भूति सर्वजातिशक्ति स्वरूप माताय सानिध्य सर्वभक्ति सेवद
ಸರ್ವಾಲಂಕಾರ ಪುಷ್ಪಾಲಂಕ ಮಹಾಪೂಜೆ ಸಲಿಕಂತ ಬೈದ ಭಕ್ತುಕಾರಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಪಾದೇಶ ಸನ್ನಿಧಾನ ನಾಗದೇವರು ಹೈರಬೇಕ ಮಾತಾ ಕಾಂಡ ಸಂದಾಯಿಕ ಮತದ ಆಸನೇಶ್ವರ ಕಾಂಡ ಕೈಯ ಕೊಟ್ಟ ಸರ್ವಾಲಂಕಾರ ಪುಷ್ಪನ ಭಕ್ತಿಯ ಕೊಟ್ಟ ಸೇವೆ ಅನ್ನದಾನ ಸೇವಕರನ್ನ ಭಕ್ತಿಯ ಮಾತು ಏಕಮನ್ ಪಾದ ಹಾವ್ಯಮನ್ ಪಾದ ಕೊಲ್ಲ ಇಂಥ ನಿತ್ಯ ಸೇವನ ಸರ್ವಾಲಂಕಾರ ಪೂಜೆ ಮಹಾಪೂಜೆ ಸಂತೋಷಿ ಗಾನ ಮಠ ಸದ್ಭಕ್ತಿ ಏಕಮನ್ ಪಾದ ಎಲ್ಲೇ ಮಹಾಮೃಗ ಮಹಾಚಂಡಿಕೆಯ ಗದರಿಮ ಸಹ ಸಂಪೂರ್ಣ ಸಂಪೂರ್ಣ ತತ್ವವಾದ ಐಕಮಾಸ ಪೂರ್ಮನ್ ಪಾದ ಅನ್ನದಾನ ಸೇವೆ ತರ್ಪ ಭಕ್ತಿಯ ಮಾತು ಭಂಡಾರ ವ್ಯಾಪನೆ ಕಟ್ಲೇನ್ ಪೂರ್ಮನ್ ಪಾದ ಕೊಲೆ ಸೇವಕರು ಅನ್ನದಾನ ಮಂತ್ರ ಭಕ್ತಿಯ ಪೂಜ ಪೂಜೆ ಸರ್ವ ಪೂಜೆ ಕುಂಕುಮಾರ್ಚನ ಸೇವನ ಸದ್ಭಕ್ತಿ ಕುರ್ಮ ಸೇವನ ಭಂಡಾರ ಶ್ರೀಕಾರ ಮಕ್ಕಳೇ ಸಹಸ್ರ ಭಕ್ತಿಯ ಭಂಡಾರ ಕಾರ್ಯಕ್ರಮ डाल विघ्न नरपाद कुल्ले प्रादशक्ति सजन महातेज मंचिन पदार्चने ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वदासादिके षडे त्र्यंबके देवी नारायणी नमोस्तुते या देवी सर्वभूते शक्तिरूपेण संस्थिता नमोस्तस्यै नमोस्तस्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु महद्रूपेण संस्थिता नमोस्तस्यै नमोस्तस्यै नमो नमः प्रकाशमध्यात्तिता कोमन्त्यो कोमलाकी मायामय तस्मै नमामि श्री जगरा प्रवासिने बोधिसे राजराजेश्वर भक्तमतो देवी परस्मै ब्रह्म विद्यं भजे मंत्रं कराशिना भक्ति नमोसेश्वरे यत्पूज मया देवा परिपूर्णतरास्तु कायेन वाचा मनसेन्द्रियात्माध्यात्मातमसुभोधं करोमि यत्समर्थं नारायणं समर्पयामि आदिशक्ति नमोरवदारिके गोविन्दानि गोविन्द गोविन्दानि गोविन्द गोविन्दानि गोविन्द
बलि विधारणी कट्टे महापूज नागदेव सान्निध्य कट्टे उत्सव अपने संप्रदाय प्रकार कट्टे प्रकार मंत्र वेद अतो समस्त से प्रार्थना रप्पे जगन्माते सर्वशक्ति अनुग्रह नागदेव सान्निध्य मंदिर कट्टे संतोषगार मनपले सत्भक्ति मंडपाद उत्तरो धर्म मंडपाद जल्लाद महाबल चंडिके कृष्णदेव सर्वसेव माते नडपर महाबल उत्सव ಎಲ್ಲದ ಆ ಕಟ್ಲೆ ಮಾತ ಪೂರ್ವ ಮಂಟಪದಲ್ಲಿ ವಿಜ್ಞಾನ ನಿಮಿಕ್ ಮಂಟಪಾದ ಭಕ್ತಿ ತತ್ರ ಭಂಡಾರ ಅನ್ನದಾನ ಸೇವೆ ಮಾತ ಪೂರ್ವ ಮಂಟಪಾದ ಪೂರ್ಲ ಪಾದ ಶಕ್ತಿ ನಾಗದೇವರ ಸಂವಿಧಾನ ಭಕ್ತಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ नागदेव पदारिके गोविंदारि गोविंद गोविंद आदिशक्ति अमर पदारिके गोविंदारि गोविंद गोविंद गोविंदारि गोविंद गोविंद प्रार्थना हम समर्पयामि शक्ति देवताभ्यो नमः कोल्ले नमस्कार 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 प्रसाद सिद्धिरस्तु भगवती महाकाली आदिशक्ति सर्वशक्ति सान्य नागरेट मंत्र प्रार्थना नागरेव सान्य मन कट्टे वस्तु कर्म अपराध कटमन ಎಲ್ಲ ಮಾವಳ ಕಾರ್ಯ ಪಾದ ಜಾತ್ರಾಶ್ರ ಮಾತ ಪೂರ್ಮನ್ ಪಾದ ಕೊರ್ಲೆ ಪಾದ ಶಕ್ತಿ ಸಂಗ್ರಹಣ ಭಕ್ತಿ ಪುನಃ ಗತಂ ದಿನತಂ ಭೀತರಾಣ ಪರ ಸರ್ವಶಕ್ತಿ ದೇವಿ ನಾರಾಯಣಿ ನಮಸ್ಕಾರ ಶಕ್ತಿ ದೇವತಾಭ್ಯೋ ನಮಃ
Thank you.